हेलो नमस्कार गाइज माने मोर অসমবাসী राइज पुनर्बार स्वागतम जनाइছো আপোনালোকক অন্য এটি ভিডিঅ'লৈ গতিকে বিশেষ পলম নকৰি বলক আজিৰ ভিডিঅ'টো আৰম্ভ কৰোঁ হয়তো আপোনালোকে আজি অনুমান কৰিব পাৰিছে মই কিহৰ বিষয়ে দিম আজি মোৰ বাৰ্থডে সেলিব্ৰেচনৰ অলপ মুহূৰ্ত আপোনালোকৰ লগত শ্বেয়াৰ কৰিম গতিকে যদিহে ভিডিঅ'টো ভাল পায় লাইক কমেন্ট আৰু মোৰ চেনেলটো সাবস্ক্ৰাইব কৰি দিবলৈ নাপাহৰিব গতিকে আৰম্ভ কৰোঁ বলক जतन धूप लगे तब छाँव बन जाऊं तेरी खुशियों के खातिर मैं सारे जग से लड़ जाऊं है मेरी यही आरज़ू कि तेरा ही मैं साथ दूं तेरा बन के रहूं सदा मैं परछावा तू मेरी हीर में तेरा रांझा करता हूँ मैं तुझसे ये वादा तेरे बगैर ना कोई दूजा सोनिए तू मेरी हीर में तेरा रांझा चाहूँ तुझे मैं खुद से भी ज्यादा मैं एक प्यासा तू नीर बन जा सोनिए शाम सवेरे